बहुत ही दव संदेश नम्है कुँड़ुख़ भइयोर गे कि इन्ना हर समय, हर घड़ी, हर स्थिति, हर परिस्थिति नू दुख और तकलीफ मनते रई। तो इन्ना दुख मन्ना की वजह से नम्है आलर सुख बेद्दा गे अपन स्वयं की धर्मन अम्मर की अत्रा इत्रा कानर, एड़ो बेड़ो मन्नर, धर्म अम्बा चिआ लगनर, भाषन अम्बा चिआ लगनर, नम्है पड़हा व्यवस्था चौपट मना काला लक्की रई, मतलब नाम पूरा खतम मन्ना के कगार नू रअदत। ई दव बेड़ा नू चाला आयो शक्ति झंडा के रूप नू ताखरआ लक्की रई, एदआ लक्की रई, और मन्ने धर्म कंडो इन्ने एदआ लक्की, विस्तार चिआ चिआ मेख़ा लक्की। अन्नु हूँ नम्है एतना नाम बेड़ारका रअदत, एतना नाम विचलित मंजकत केरका रअदत कि अम्बा बआ। अदिनुम ठीक नना गे छोटा से एम्है प्रयास रई। और आ प्रयास नन्ते हुए इन्ना एम लातेहार झारखंड की धरती नू ई पद्दा की नामे हिको जालिम खुर्द भटवा टोली। ई धर्म आयो गही एड़पा नू, धर्म बाबस गही एड़पा चाली नू, नीन धर्म आयो नीन तेंगाय कि ना, जब झंडा गड़ी मंजा ओन साल और इन्ना बदली मना लक्की रई, तो ओन साल के अंदर अंदर नू निंगा गे एकासे महसूस नंजकी और पहले एकासे निंगा दुख तकलीफ रहचा अदिन तेंगाय तो। होरमारिन एंग्है सौंसे जिया करे, जितना भी एंग्है आयो बाबा, भाई बहिन, बेटा बेटी, जितना भी बरचका हेद्दे गे छता, धर्म आयो बाबा गर होरमारिन एंग्है सौंसे जिया करे, जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना मानिम जालिम खुर्द भटवा टोली नू एंग्है 2008 नू बेंजा मंजकी रहचा। आ खवाती जिया नू एंगा गे धर्मेसर आयंग गही मानिम एख़ रहचा। मानिम एंग्है दू क्लास पढ़ा लगियन तब से ही एख़ रहचा। पर भी एंग्है धर्मेस गही एन्ने लेखा जुड़ी जुम्बाना रहचा कि एन्ने लेखा एड़पा पल्ली नू धर्मेस गही दुआ रहचा। एन एंगा गे ई बग्गे धर्मेस गही देन रहचा कि एन्ने लेखा एंगा डहरे एका गे बरआ गे कि एन्ने लेखा डहरे और एन्ने लेखा बेड़ा, एन्ने लेखा मुसीबत, बहुत एन्ने लेखा कष्ट एंग्है गुसन धर्मेस आगे नू मानिम एंगा जीत रहचा कि हार रहचा, मानिम एंगा हर कदम नू हर प्रकार गही एंगा दुखे संकट और सुखे गही डहरे एदाचा, मानिम एका डहरे नू हार मल मंचन। और मानिम इन्ना एक बचपन गही मानिम टूअर तो रहचन मानिम, पर मानिम धर्मेस गही टूअर मल रहचन हूँ। मानिम अन्ने लेखा बेड़ा नू कि एंगा सौंसे जियन ती और सौंसे राजिन ती याद नन्ताचा। मानिम 2 से 3 क्लास केरन की सिरा सीता केरन, सिरा सीता नू मानिम इन्नन एका लेखा लूर न ज्ञान मल्ला, पढ़ा गे न लिखा गे लूर मल रहचा, न कछनखरआ गे लूर रहचा, न आलर गे मझी नू मल किरकी रहचन। मानिम निकिर आयो बाबा गे ना आजा आजी गे परिया नू ना दादा परदादा गे परिया नू नेकिम केरका रहचर हूँ। एंग्है आयो बाबा गही पीढ़ी नू, तार मानिम बरचन की धरती नू लग्गे एंगन आयो गही रूपे की धर्मेस गही रूपे काम रूपे तैया हूँ। अन्ने लेखा बेड़ा नीन धरती नू बरार की इन्ना मानिम आयो जनमदाता गही टूअर तो मल रहचन जरूर, पर धर्मेसर आयंग गही टूअर मल रहचन हूँ। अन्ने लेखा जिया नू सोच कोरचकी रहचा कि धर्मेस गही चौबीसों घंटा एख़ रहचा। धर्म कंडो नू केरन, सिरा सीता केरन, एकसन रई धर्म कंडो कुड़रंगी धरती नू अदिन तो मल एरका रहचा बाबा दादा। पर मानिम आयो गे एंगा एख़ नन्ना रहचा, होच्चा केरन बरचन धर्म कंडो गुस्ते दिम एंगा धर्मेस एख़ मंजा, सवारी चिच्चा, सवाल जवाब चिच्चा, औलते एंगा आयो गे एख़ मंजकी रहचा। तो मानिम एंग्है एड़पा पल्ली नू, कमले नू एंग्है आयो बाबा गे भाई भौजाई एड़पा नू, मानिम इन्ना एख़ नंजा और औलते एंगा जिया नू सोच और घोख कुरचकी रहचा, और बआ लगी रहचा कि बेटी इन्ना निंगा गे एन हुरमी कुछ संकट और विपत्ति बछाबाते बरआ लगी रएन, ती नीन एल्चा अमके और हिम्मतन हारा अमके, एकसानुम गड्डिन रओय बेटी, नीन डर और एल्चना और हिम्मतन मल तोड़के, एन्ने लेखा जवाब जरूर चिचकी रहचा। अन्नेम सोच उइयर की एन, एन्दरा हूँ तो मल बरआ लगिया तो बआ लगियन कि आयो नीन, अन्ने प्रकार की आवाज और जवाब तो जरूर चिआ लगी रअदी, पर एंगा लूर न ज्ञान बरई, अख़ना न बलना एन्दरा हूँ माख़ेन, ना एंगा आयो अख़ा, ना बाबस अख़स, ना आजा आजी अख़ा, आ डहरेन मानिम नीन एदा तो लगदी जरूर, मानिम इन्ना हकीकत गही एन्दरा रहचा हूँ। अन्ने लेखा एन बआ की धर्म कंडो नू सवारी बरचा, ख़ने सवाल नंजकी रहचन, मानिम अउला 14-15 साल गही उमर नू रहचन, ख़नेम सवाल जवाब नंजकी रहचन, आयो और बाबस गही, तो सवाल और जवाब नू एन्दरा बाचा, सिरा सीता ककड़ो लाता नू बेटी अनादि काल ती, सत प्रकृति संस्कृति गही, सत गही, धर्मेस गही, आयंग गही, और ककड़ो लाता दंगंग लखा धरम कोनो ढकनी चुमा गही, और मानिम इन्ना शक्ति खुटा मुड़मा खुटा एका लेखा रोहतासगढ़ एकसन रई, मानिम इन्ना तो मल केरन धर्मेस गही आत्मा, और एका लेखा जियन भरोसा और विश्वास रहचा, तो बाचा मल तो किरकिर अदी बेटी, लेकिन मानिम एमा गे आदि काल ती आदि धरम ती लेके इन्ना पूर्वजो गही नम्है असन जनम कुंडली और मानिम इन्ना धरम अड्डा हके बेटी। अस्ते नमा गे एकदम शुरुआत मंजकी रई मानो सिरजक और सृष्टि चिच्चा और मानो जनम धरती नू होचर होले मानो राजी नू, सौंसे राजी नू कुँड़ुख़ भईवर गही, सौंसे राजी नू मानिम एन धीरे धीरे मनवा ख़द्दर गे अक्किल और ज्ञान चिते, इन्ना बरचा निंग्है अड्डा जगन बुलरार की, बेड़बार की, इन्ना नन डरा डहरे कालर की इन्ना, होरमय नन्ना ख़द्द बेड़ारा केरकर ने बेटी, अन्ने लेखा सोच निंग्है, एन निंग्है आत्मा नू कोरार की बाले किरेन, निंग्है लूर मा बरी ते एन बाताल किरेन बा की इन्ना कुँड़ुख़ भाषा बल्ला लकी रहचन, औला बाबस ओन्ने लेखा मा बाले की रहचस ने भईवस ने दादा ने आयो बाबा, ने कुँड़ुख़ कत्था गही सवाल और जवाब नेखा गने मा सिखिर की रहचन, मल तिंगा रहचय, मानिम निकिर चाला आयो धर्मेस गही दुआ रहचा, और एका लेखा आदि शक्ति धर्मेस गही दुआ रहचा, और चंदो बीड़ी गही मन्न मासे जिया कया गही कमचका बाचा बेटी, इन्ना हुरमी एंगा कमचका हके, ताका चिएन अम्मे चिएन, इन्ना मानिम इन्ना चंदो बीड़ी मिर्चन बेटी, औंदा एंगा शक्ति और पावर रई, आ पावर गही निंगा काया नू रई, डहरे निंगा कुन सुधार तिन्ना गाटी, मंजकी रोई तने बेटी, पर निंगा धीरे धीरे मनो, मनो बेटी, आयो एंगेर सवाल जवाब पियो गे माची अक्कुन मानिम इन्ना पाही आयो बाबा भैया बहन गे सवाल निंगा लेखा ना मेनताई ची, मेनताई ची। ठीक रई बेटी निंगा एकदम हुरमी धीरे धीरे मनो कालो ने चम्मी चम्मी धरम बबस गही, नामे उल्ला माखा नंदी बेटी, तो अन्ने लेखा उल्ला माखा नन्ते, इन्ना जालिम भोटर धरती ती केतना मनवा ख़द्दर रअनय, निंगा मनवा ख़द्दर गे होरमर गे धीरे धीरे निंगा खेड मूली नू, निंगा गे डहरे ने दागे, निंगा एका लेखा, आयंग गही गार्जियन गही रूपे निंगा, इन्ना लूर और ज्ञान और बुद्धि चिआ गे, शक्ति चिआ गे, मानिम 24 घंटा अख़नन किरेन, मानिम अन्ने प्रकार गही रूपे बरचा बेटी निंगा ख़ोख़ा नू, 14 गो 15 गो कराट नेर गही रूपे बरचा बेटी, तिंद्रा लेखा रहचा आयो दिन मानिम इन्ना मानिम पाही बबस गही, एंगा गुरु बबस गही, एंगा जतना भी पंच बाबा गही, आयो बाबा गही जतना रअनय, इन्ना पद्दा ख़ोप्पा ता पाही गही रूपे होरमर गही मानिम नीन सवाल नी चलते एंगा लगी रअदी, इन्ना जालिम खुर्द भटोटली ता आयो हकदी तो, इन्ना मानिम तेंगा दिन ची, मानिम बेटी निंगा पावर और शक्ति एरा गे रूपे बदला बदला अन्ने प्रकार गही बरचा बेटी, निंगा बिडर काडिस ननु बरचा बेटी, ख़ेक्खा नू धरचकी बेटी, चाली बाली नू जान जान एका जुन्ना जरकाली अन्ने मारे बेरा बेरा निंगा ने थ्रीन, अरे थ्रा तो लक्की रई कि एंगा गने हिम्मत निंगा रई, कि मल्ला बा के अन प्रकार गही रूपे, इन्ना मुदई गही रूपे बेटी, मानिम धर्मेस एख़ रहचा अन्ने लेखा बेड़ा नू, तो निंगा दुश्मनी, कभी अवसर मा नना चिच्चन बेटी, तो एन्ने लेखा सवाल रई, इन्ना जालिम भोटर धरती निंगा एका लेखा नंजन, कि एका लेखा ना, स 2008 नू बेंजा मंजा, तेंगा आत्मा नू जिया सोच और घोख रहचा आयो बाचा, कि एड़पा पल्ली बहुत गंदगी नू बरचकी रअदी बेटी, ती एड़पा पल्ली नू एन्देर गुंदरकी, एन्ने लेखा सवाल नंजन, एड़पा पल्ली नू बाबा आयो भाई भौजाई गे, मन्ने मा रहचा बआ लगियर एंगन एन्देर गुंदरकी, एन पोल्लोन टिकरा, बआ कुल्ला माखा चीखा लगियन, एड़पा नू एकदम मानिम उज्जना बिज्जना बहुत मुश्किल रई, ता आयो बाचा, बेटी निंगा ने हूँ मल्लर, एन रएन, एन रअदी बअदी, तो इन्ना एका रूपे रअदी, इन्ना एतना जबर गंदगी निंगन ओन्दरकी आयो ते एका लेखा उज्जोन बिज्जोन, इन्ना एकासे नून मोख़न एकासे एड़पा पल्ली परिवार निंगा जुड़ी जो माचकी तो, एका लेखा डहरे सफल मनो बाचन, तो आयो बाचा बेटी हिम्मत मा हारके, भरोसा मा तोड़के, विश्वास मा तोड़के, आयो गे ध्यान रखे, धर्मे बाबस गे ध्यान रखे, इन्ना सिरा सीता गंगलखा धरम कोनो ढकनी चुमा ते नामे नन्ते हुए, इन्ना मुलमा खुटा रोहतासगढ़ ती करम दो बाबस गे दुआ नन्ते हुए, इन्ना मानिम इन्ना एका लेखा धीरे धीरे धरम बाबा गर गही नामेन पिंजा हेलरा और मानिम सत मरदा से चित्रा बाबस गे दुआ लेकिन ना जे एका लेखा सौंसे राजी नू बिल्ली तागरा लेकरी, अन्ने बेस निंग्है एड़पा पल्ली नू हूँ तागरते रोन, एन्ने लेखा आवाज चिच्चा और बाचा निंगा कभी हिम्मत मा तोड़ा चोन बेटी, जैसे निंगा धरती नू 9 महीना ख़ोख़ नू इयन 13 महीना दूध उन्दा चोन अन्ने बेस निंगा जीवन जितना जितना रओ उतना उल्ला गाटिन संगे रओन बेटी। इन्ने लेखा बेड़ा नू जवाब और सवाल नंजा और चिच्चा, एकअम निंगन दोषी ननोर, शिकायत ननोर, लड़ाई झगड़ा ननोर, हिसका पटका ननोर, ई धरम के बारे बाल के नाहियार तुन राकी नीन मना लगी रअदी, एन्ने लेखा जवाब ख़क्खरा, नीन खेओय तो नीन एके लेखा आलोय, निंग्है संगे ने हूँ मल्लर, एन्ने लेखा जवाब ख़क्खरा धरम गही नामे करे, ई धरम गही नामे करे एंगा विरोध नंजर जरूर, मानिम आयुन बाचन, आयो एकअम रअनर ना समझाला, एकअम विरोध नन्ना।